हेलो फ्रेंड्स ओडिशा रे किछि ब्लॉक रे किछि पोस्ट पाई नियुक्ति आसीछि आसंतो वीडियो माध्यम रे आलोचना करिबा कि की पोस्ट आसीछि केते पोस्ट आसीछि और किभଳି अप्लाई करिवे एज कोड मागुछि सैलरी को रहइबो फुल डिटेल्स ए वीडियो माध्यम रे आलोचना करिबा। एबे देखनु पोस्ट टी केउ ऑर्गेनाइजेशन तरफ रु आसीछि ना ऑफिस ऑफ द प्रोजेक्ट डायरेक्टर वाटरशीट कम डिस्ट्रिक्ट नोडल ऑफिसर गंजाम। पोस्ट माने की पोस्ट आसी कहि दउछि गोटे एग्रोनॉमी एक्सपर्ट आ गोटे ब्लॉक फैसिलिटेटर पाई पोस्ट आसी देखिबा कोउतरे केते केते पोस्ट आसी टाइप ऑफ जॉब कह रखि ना कॉन्ट्रैक्चुअल बेसिक रखिछि कैटेगरी कोड मूलु कहि देछि ब्लॉक लेवल जॉब रहिछि एप्लीकेशन मोड किभली अप्लाई करिवा ना ऑफलाइन अप्लाई करिवा डायरेक्ट इंटरव्यू रहइबो इंटरव्यू जदि आपण सक्सेस करछन ताले पोस्ट टी पाइबे एउ माने अप्लाई करिवे ना बोथ मेल और फीमेल उभय इतरे अप्लाई करि पारिबे। एकदम एप्लीकेशन फीस कौन रखी ना एप्लीकेशन फी नो फीस रखी एप्लीकेशन फीस किसी रखी ना सिलेक्शन प्रोसेस को ना इंटरव्यू आपण माने इंटरव्यू जरिया सिलेक्शन हेबे जदि इंटरव्यू रे पास कर कहि देबे इंटरव्यू डेट केबे रहिबो जदि इंटरव्यू रे आपण पास करथन डायरेक्ट आपण चाकरीटी पाइबे। तार ऑफिशियल वेबसाइट में दे देछि http.ganjam.odisha.gov.in डायरेक्ट जे गूगल में सर्च करले तार साइट में ओपन हे जिवो। एबे हम देखिया कोन थरे केते पोस्ट आसीछि ना मूल कहे दी प्रकार पोस्ट आसी गोटे हूँ एग्रोनॉमी एक्सपर्ट गोटे हूँ ब्लॉक फैसिलिटेटर एग्रोनॉमी एक्सपर्ट आसी गोटाए पोस्ट ब्लॉक फैसिलिटेटर 6टा पोस्ट टोटाल मिसिकी 7टी पोस्ट आसी देखो एज कौन मागुची ना मिनिमम मैक्सिमम एज 62 वर्ष तलू हो इंपोर्टाट जिन मन रखु आपण मान 62 वर्ष तलू हो पोस्ट अप्लाई करेंगे केवल ओडिया लैंग्वेज मैंने जानी कहीपे लिखिपे कारण ओडिया लैंग्वेज इंपोर्टेंट रखी आप कहीपे लिखिपे अप्लाई करेंगे। एबे देखो सैलरी कौन रही कहीदे जो गुड़ा रहा एग्रोनॉमी एक्सपर्ट जो 60,000 टका पर मंथ सैलरी रही देखो जो ब्लॉक फैसिलिटेटर रहा 30,000 पर मंथ इंपोर्टेंट जिन एग्रोनॉमी एक्सपर्ट 60,000 ब्लॉक फैसिलिटी 30,000 पर मंथ सैलरी रही सब देखा एजुकेशन क्वालिफिकेशन कौन कौन मागुची ना जो पोस्ट आमर आसी एग्रोनॉमिक एक्सपर्ट से मागुची आपण माने ग्रेजुएशन करिथिबे कोउथे ना सॉइल साइंस हो किबा डिग्री इन एग्रोनॉमिक रे हेथियो करिथिबे आ 5 वर्ष किसी एक्सपीरियंस थिबो वाटर कन्वर्सेशन हो ए सब डिटेल देखिने जहाँ जहाँ लिखी तो से अनुसार आपण अप्लाई करिवे। एबे देखनु ब्लॉक फैसिलिटेटर पे कौन क्वालिफिकेशन मागुची कहि दोची एग्रो एग्रोनॉमिक रे गोटे पोस्ट आसी ब्लॉक फैसिलिटेटर 6टी पोस्ट आसी कौन क्वालिफिकेशन मागुची ना ग्रेजुएट एग्रीकल्चर इन एल साइंस आपण माने साइंस ने ग्रेजुएशन करथे कोथरा एग्रीकल्चर रे किबा होम साइंस रे किबा कम्युनिटी साइंस रे ताहाले आपण माने इथरा अप्लाई करि पारिबे। तबे कौन कौन सब लिखि जे सब पढि नेबे जेमते लिखि मिनिमम 2 ईयर एक्सपीरियंस रूरल डेवलपमेंट प्रोजेक्ट कोनसी माने एनजीओ संस्था रे काम करथे मिनिमम 2 वर्ष कोऑर्डिनेटिंग डेवलपमेंट प्रोजेक्ट ऑफ द ब्लॉक लेवल काम करथबे ए सब माने क्वालिफिकेशन डिटेल्स लिखि तो से अनुसार आपण अप्लाई करिए पढिबे सब। तो देखो सिलेक्शन प्रोसेस कौन रखी ना देखिए प्रथम एज कही दूसरी सिलेक्शन प्रोसेस केवल इंटरव्यू द्वारा ही सिलेक्शन हम कौन प्रकार एग्जाम ना इनिशियल सिक्योरिटी जोटा लिखी कैंडिडेट मस्ट आप देखो एज लिमिट रखी 62 वर्ष रखी मिनिमम एजुकेशन ग्रेजुएशन कर जो जहाँ पर साइंस मागुव एग्रीकल्चर मांगी सॉइल कन्वर्सेशन तो से अनुसार आप अप्लाई करेंगे। देखो किभली अप्लाई करेंगे ना ये किसी पॉइंट मेंशन करा जायछि आपण पढिनेबे मुझे अप्लाई फुल प्रोसेस आपन बतैदेवी खाली पॉइंट सब ठीक पढिनेबे। देखो कौन कौन डॉक्यूमेंट दरकार जो इंटरव्यू दबाक जी कौन कौन डॉक्यूमेंट नहीं जी इंपोर्टेंट जिन मुझे कहीदे आप ऑल क्वालिफिकेशन सर्टिफिकेट सांगे नेबे आपणकर आइडेंटिटी प्रूफ कले आप आधार कार्ड नेबे आधार कार्ड हो वोटर आई कार्ड कि रेसिडेंट सर्टिफिकेट जहाँ गोटे नहीं जी तो ऑल क्वालिफिकेशन सर्टिफिकेट नेबे। इंटरव्यू डेट एंड टाइम लिखि इंपोर्टेंट जिन इंटरव्यू डेट आज के ना 16 एप्रिल मन रखु 16 एप्रिल आप इंटरव्यू देवाक जी एड्रेस बतईदेवी इंटरव्यू टाइम 11:30 रिपोर्टिंग टाइम 10टा आप 10टा पूर्व पहुंचा पड़ो ना आपको अलाउ करेंगे ना एग्रोनॉमिक एक्सपर्ट से 10टा रू 11टा भितर आप रिपोर्टिंग करेंगे तो इंटरव्यू 11:30 आप इंटरव्यू रहा जो ब्लॉक फैसिलिटेटर रहा मन रखु से 16 एप्रिल इंटरव्यू डेट रखी इंटरव्यू टाइम रखी 12:30 तो 11टा रिपोर्टिंग टाइम रखी 11:30 11टा 12टा रिपोर्टिंग टाइम 12:30 इंटरव्यू स्टार्ट हे।
ଏବେ ଦେଖ ନୋଟିଫିକେସନ ଦେଖିବା କିଭଳି ଆପ୍ଲାଏ ପ୍ରୋସେସ ସେଇଥିରେ ମଧ୍ୟ ଅଛି। ଏଇ ନୋଟିଫିକେସନ ଡେସ୍କ୍ରିପସନରେ ଦେଇଦେଇଛି ଲିଙ୍କ, ଡାଇରେକ୍ଟ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ କ୍ଲିକ୍ କରିବେ, କ୍ଲିକ୍ କଲେ ଏଇଭଳି କିଛି ପେଜ ଓପନ ହେଇଯିବ। ଟୋଟାଲ 10ଟି ପେଜ ଅଛି ମନେ ରଖନ୍ତୁ। ଏଇଭଳି ଗୋଟେ ପେଜ ଓପନ ହେଇଯିବ, ତଳକୁ ସ୍କ୍ରୋଲ କରିବେ, ଲେଖିଦେଇଛି ୱାର୍କ ଇନ୍ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଫର ଭ୍ୟାକେଣ୍ଟ ପୋଜିସନ ଅଫ ଗ୍ଲୋବାଲ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ GS7 ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଓଡ଼ିଶା ଲେଖିଦେଇ ଡିଟେଲ ଦେଖିବେ, ତଳକୁ ସ୍କ୍ରୋଲ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ତଳକୁ ସ୍କ୍ରୋଲ କରିବେ, ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଡିଟେଲ୍ସ ଏଠି ଲେଖିଦେଇଛି। କେଉଁଠାରେ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ହବ ଆମେ ଏଠାରେ ସେ ଲେଖିଦେଇଛି, ପଢି ନେବେ। ୱାର୍କ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ କଣ୍ଡିସନ 7 ପୋଜିସନ, 7ଟା ଟୋଟାଲ ପୋଷ୍ଟ ଆସିଛି। ଆଗ୍ରୋନୋମିକ ରେ ଗୋଟେ ଆସିଛି, ବ୍ଲକ ଫାସିଲିଟି ରେ 6ଟା ପୋଷ୍ଟ ଲେଖିଦେଇଛି। ମାନେ ଗଞ୍ଜାମ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କେଉଁଠାରେ ହବ ତା ଡିଟେଲ୍ସ ସବୁ ଏଠାରେ ଲେଖିଦେଇଛି, ପଢି ନେବେ। ଦେଖନ୍ତୁ ଡେସ୍କ୍ରିପସନ ଲିଙ୍କ ମୁଁ ଦେଇଦେଇଛି ମୋ ଡେସ୍କ୍ରିପସନ ରେ, ଯୋଉ ନୋଟିଫିକେସନ ଲିଙ୍କ ଆପଣ ଚେକ୍ କରିନେବେ। ଆଡ୍ରେସ ଫୁଲ ଦେଖିଦେଇଛି, ପଢି ନେବେ। ତଳକୁ ଆସନ୍ତୁ, ସ୍କ୍ରୋଲ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ଏଠାରେ ମଧ୍ୟ ବି ଲେଖିଦେଇଛି ୱାର୍କ ଇନ୍ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଏଜେଣ୍ଟ ଫଲୋଇଂ, ମାନେ କୋଉଠି ହବ ନା GF7 ଫ୍ଲୋର ପ୍ରୋଜେକ୍ଟ ପୋଷ୍ଟ ଗଞ୍ଜାମ ବରହମପୁର will be held at DRDO କନଫରେନ୍ସ ହଲ୍। ଦେଖିଦେଇଛି କୋଉଥିରେ କେତେ ପୋଷ୍ଟ ଅଛି ସେଟା ବି ଲେଖିଦେଇଛି। ଦେଖନ୍ତୁ ତାର ଆଗ୍ରୋନୋମିକ ରେ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟ ଆଉ ବ୍ଲକ ଫାସିଲିଟି 6ଟି ପୋଷ୍ଟ ଆସିଛି। ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଟାଇମ ଆଉ ରିପୋର୍ଟିଂ ଟାଇମ ଗୋଟେ ମେନସନ କରିଦେଇଛି, ତଳକୁ ସ୍କ୍ରୋଲ କରିବେ। କୋଉଥିରେ କେତେ ପୋଷ୍ଟ ଏଠାରେ ମେନସନ କରିଛି, ଆଉ ତଳକୁ ସ୍କ୍ରୋଲ କରିବେ। ଲାଷ୍ଟ ମୁଁ ତ ସବୁ ଡିଟେଲ୍ସ ଆପଣଙ୍କୁ ବତେଇଦେଲି, ଏଜ୍ କଣ ମାଗୁଛି, କ୍ୱାଲିଫିକେସନ ସବୁ ଡିଟେଲ୍ସ। ବର୍ତ୍ତମାନ ତଳକୁ ସ୍କ୍ରୋଲ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ତଳକୁ ସ୍କ୍ରୋଲ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ତଳକୁ ସ୍କ୍ରୋଲ କରିବେ, 8 ନମ୍ବର ପେଜରେ ଗୋଟେ 8 ନମ୍ବର ଆଉ 9 ନମ୍ବର 10 ନମ୍ବର ତିନୋଟି ପେଜ ଆପଣ ପ୍ରିଣ୍ଟ ଆଉଟ୍ ଦେବେ। ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଦେବାକୁ ଯିବେ, ଅଲ୍ କ୍ୱାଲିଫିକେସନ ସାର୍ଟିଫିକେଟ ସାଙ୍ଗେ ନେବେ, ଆଧାର କାର୍ଡ ଆଉ ରେସିଡେଣ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ ନେବେ। ତା ସାଙ୍ଗରେ 8 ନମ୍ବର 9 ନମ୍ବର 10 ନମ୍ବର ପେଜକୁ ପ୍ରିଣ୍ଟ ଆଉଟ୍ କାଢିବେ। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଯେମିତି ଫିଲ୍ଅପ୍ କରିବାକୁ କହୁଛି ସେମିତି ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ। ନେମ୍ ଅଫ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍, ଆପଣ ଯାହା ଆପଣ ମାଟ୍ରିକ ସାର୍ଟିଫିକେଟ ଫାଷ୍ଟ ନାଁ, ମିଡିଲ ନାଁ, ଲାଷ୍ଟ ନେମ୍ ପକେଇବେ। ଫାଦର୍ସ ନେମ୍ ପକେଇବେ, ଆପଣଙ୍କ ମାଙ୍କ ନାଁ ପକେଇବେ, ନ୍ୟାସନାଲିଟି ପକେଇବେ, ଇଣ୍ଡିଆନ ପକେଇବେ, ସେକ୍ସରେ ମେଲ କି ଫିମେଲ ଏଠାରେ ପକେଇବେ। ଡେଟ୍ ଅଫ ବାର୍ଥ ଯାହା ଆପଣ ସାର୍ଟିଫିକେଟ ପକେଇବେ। ମ୍ୟାରିଟାଲ ଷ୍ଟାଟସ ମ୍ୟାରିଡ୍ ହେଇଥିଲେ ମ୍ୟାରିଡ୍, ଅନମ୍ୟାରିଡ୍ ହେଇଥିଲେ ଅନମ୍ୟାରିଡ୍ ପକେଇବେ। ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଆଡ୍ରେସ ଅଫ କରସ୍ପେଣ୍ଡେଣ୍ଟ କୋଉଠାରେ ରହୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଘର ନମ୍ବର, ଷ୍ଟ୍ରିଟ୍, ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ, ଓଡ଼ିଶା ପିନକୋଡ ମନେ ରଖନ୍ତୁ। ମୁଁ କହିଦଉଛି, ଯେମିତି ହେଲା ପିନକୋଡ ପକେଇବେ, ଭିଲେଜ ପକେଇବେ, ଷ୍ଟେଟ୍, ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ, ସିଟି ସବୁ ଡିଟେଲ୍ସ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ। ଫର୍ମାଟ ଆଡ୍ରେସ ସେମିତି ଆପଣ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ନାଁ କଣ, ଭିଲେଜ ନାଁ କଣ, ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ପିନକୋଡ ସବୁ ପକେଇବେ। ତାପରେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ପକେଇବେ, ମେଲ ଆଇଡି ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ କ୍ୱାଲିଫିକେସନ ଡିଟେଲ୍ସ ମାଗିଛି, ମାଟ୍ରିକରେ କଣ କଣ ସବଜେକ୍ଟ ଥିଲା, କେବେ ପାସ୍ କରିଥିଲେ, କେତେ ମାର୍କ ରଖିଥିଲେ, କେତେ ମାର୍କ ମାନେ ରଖିଥିଲେ, ସବୁ ଡିଟେଲ୍ସ। ପ୍ଲସ ଟୁ ରଖିବେ, ଗ୍ରାଜୁଏସନ, ପୋଷ୍ଟ ଗ୍ରାଜୁଏସନ, PhD ସବୁ ଡିଟେଲ୍ସ ଏଠାରେ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ। 8 ନମ୍ବର ପେଜ କମ୍ପ୍ଲିଟ। 9 ନମ୍ବର ପେଜ କୋଉ କୋଉ ଭାଷା ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି, ଦେଖନ୍ତୁ ଇଂଲିଶ ଜାଣିଲେ ରିଡିଂ, ରାଇଟିଂ, ସ୍ପିକିଂ ମାରିବେ। ଓଡ଼ିଆ ଉପରେ ସେମିତି ଠିକ ମାରିବେ, ରିଡିଂ, ରାଇଟିଂ ଆଉ ସ୍ପିକିଂ ଠିକ ମାରିବେ। ଆଉ ଯଦି କି ଲାଙ୍ଗୁଏଜ ଜାଣିଥିବେ ସେଟା ଲେଖିବେ। ୱାର୍କିଂ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଏଠି ଡିଟେଲ୍ସ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ, କୋଉଠାରେ କେଉଁ NGO ସଂସ୍ଥାରେ କାମ କରିଥିବେ, କେତେ ବର୍ଷ କଣ ଡିଟେଲ୍ସ ସବୁ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ଫିଲ୍ଅପ୍ କରିସାରିଲା ପରେ ତଳେ ଏଠି ଗୋଟେ ରଖିଛି ଡେଟ୍ ପକେଇବେ, ପ୍ଲେସ୍ ପକେଇବେ, ଏଠାରେ ଆପଣ ସିଗ୍ନେଚର ମାରିବେ। ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ କହିଦେଲି। 8, 9, 10 କୁ ପ୍ରିଣ୍ଟ ଆଉଟ୍ କରିବେ, ଯେମିତି ଫିଲ୍ଅପ୍ କରିବାକୁ କହିଲି ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ। ତା ସାଙ୍ଗରେ ଆପଣଙ୍କ ଆଧାର କାର୍ଡ ଆଉ ରେସିଡେଣ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ ନେଇକି ଯୋଉ ଆଡ୍ରେସଟା ପ୍ରଥମ ଉପରେ କହିଲି ସେ ଆଡ୍ରେସ ଯାଇକି 16 ଏପ୍ରିଲ 10ଟା ପୂର୍ବରୁ ପହଞ୍ଚିକି ଆପଣ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଦେବେ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ଲାଇକ୍ କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ। ଏବଂ ଡେସ୍କ୍ରିପସନରେ ନୋଟିଫିକେସନଟା ଦେଇଛି, ଚେକ୍ କରିପାରିବେ। ଏବଂ ମୋ ଟେଲିଗ୍ରାମ ଚ୍ୟାନେଲରେ ମଧ୍ୟ ଏଇ ନୋଟିଫିକେସନଟି ମଧ୍ୟ ସେୟାର କରିଦେଇଛି, ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ଦେଖିପାରିବେ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍, ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ। ଥ୍ୟାଙ୍କ୍ସ ଫର ୱାଚିଂ।